Ladakh Through Ages YouTube channel གཟིགས་ས་མཛད་མཁན་ནི་རྒན་གཞོན་སྐྱ་སེར་ཕོ་མོ་ཚང་མ་ལ་ཇུ་ལེ་བཀྲ་ཤིས་བདེ་ལེགས། དེ་ནས་ང་ཏང་ཚང་མ་མཁྱེན་མཁྱེན་པ་ཡིན་ནོག། དེ་ནས་ང་ཏང་མཇལ་མི་མ་མང་པོ་མཁྱེན་ནང་། དེ་ནས་དགུན་ལ་རྒྱ་གར་འཕགས་པའི་ཡུལ་ལ་ང་ཏང་མཁྱེན་ན་གནས་མཇལ་ལ་སྐྱོད་ད་ནོག། དེ་ནས་ང་ཏང་གནས་ཆེན་བཞི་ཡ་དེ་ན་མཇུག་ན་མཁྱེན་ན་གནས་ཆེན་བརྒྱད། དེ་ནས་དེ་ཀ་ན་མཇུག་ན་མཁྱེན་ན་བལ་པོ་ནང་ཡང་དེ་ཚང་མ་མཁྱེན་ན་ང་ཏང་མཇལ་ལ་སྐྱོད་ད་ནོག། སྐྱོད་པ་ད་གནས་ཆེན་བཞི་ན་གཙོ་ཆེ་ཤོས་པོ་མཁྱེན་ན་ང་ཏང་རྒྱ་གར་རྡོ་རྗེ་གདན། ང་ཏང་བོདྷ་ག་ཡ་མཁྱེན་ན་ད་མ་རྩ་ཅན་ནང་མ་ཁག་ཅན་ང་ཏང་ཚང་མ་མཁྱེན་མཁྱེན་པ་ནོག། དེ་ནས་བདག་ཅག་གི་སྟོན་པ་ཤཱཀྱ་ཐུབ་པ། དེ་ནས་མངོན་པར་རྫོགས་པ་སངས་རྒྱས་པའི་གནས་པོ་རྡོ་རྗེ་གདན་སྐྱོད་བོདྷ་ག་ཡ་སྐྱོད་པ་ཡིའུ་ད་མཁྱེན་ན་མེད་ཁ་མེད་པ་ན་མཇལ་ལ་སྐྱོད་ད་ནོག་ང་ཏང་ཚང་མ། དེ་ནས་རྡོ་རྗེ་གདན་ལ་སྐྱོད་དེ་སྟིང་ན་དེ་ནས་རྡོ་རྗེ་གདན་ནི་ཡང་མཐའ་འཁོར་ལ་ཡོད་མཁན་ནི་མཁྱེན་ན་གནས་ཁག་ཆེ་ཡ་ཆེ་ཡ་མེད་ཁ་མེད་མཇལ་ལ་སྐྱོད་ད་ནོག། སྐྱོད་པ་ད་ཨི་རྡོ་རྗེ་གདན་ནི་མཁྱེན་ན་ཉེ་འཁོར་ལ་མཁྱེན་ན་གནས་མ་མང་པོ་མ་ན་མ་ན་མ་ན་མ་ན་མ་མང་པོ་ཡོད་ཐིག་འདུག་ག་ལ། སངས་རྒྱས་སྐུ་དྲིན་ཅན་ནང་རག་ལ་སེ་ཡ་དེ་ཐིག་ན་དེ་ནས་སངས་རྒྱས་སི་རྗེས་འཇུག་ཚང་མ་མཁྱེན་ན་མ་ང་ཏང་ནང་པའི་ཕི་ཡ་མཁྱེན་ན་མ་ཁག་ཅན་རྗེས་འཇུག་མ་ན་མ་ཁག་ཅན་མང་པོ་ནང་རག་ལ་སེ་ཡོད་མཁན་ནི་མཁྱེན་ན་གནས་མ་མང་པོ་མཇལ་རྒྱུ་ཡོད་དེ་ཐིག་འདུག་ལེ། སྐྱོད་པ། སྤྱིར་བཏང་མཁྱེན་ན་ང་ཏང་ལ་དྭགས་པ་ངོ་ཞུ་ནང་ཡ། མོན་རྟ་དབང་པ་ངོ་ཞུ་ནང་ཡ་ང་ཏང་ལ་ཧོལ་སྤི་ཏི་པ་ཀི་ནོར་པ་ག་ན་བུ་ཊན་པ་སི་ཀིམ་པ་སུ་ཕེབས་ནང་། དེ་ནས་རྡོ་རྗེ་གདན་མཇལ་ཆ་རྡོ་རྗེ་གདན་ནི་སྟིང་ན་དེ་ནས་རཱཇ་གིར་ལ་སྐྱོད་ཆ་རཱཇ་གིར་ལ་མཁྱེན་ན་ནཱ་ལནྡའི་གཙུག་ལག་ཁང་དེ་ཙ་ན་བག་ཏར་ཁིལ་ཇི་ཤི་ཀ་ནི་དེ་དེ་ཀ་ཕེབས་སེ་ནོག། བྱིན་རླབས་ཅན་ནི་ནོག་ད་དག་སང་ཤིག་སེ་ཡོད་ནང་། ཡ་དེ་ནས་མཁྱེན་ན་ང་ཏང་བྱ་རྒོད་ཕུང་པོའི་རི་ཡ་མཇལ་ལ་སྐྱོད་ད་ནོག། ཡ་དེ་ན་རྡོ་རྗེ་གདན་ནི་ཉེ་འཁོར་ཁོ་རང་ཞུ་ན་དེ་ནས་ད་མ་ན་ཉེ་ཐུབ་ཅིག་ལོ་གཉིས་སེ་ན་ཕར་ལ། དེ་ནས་ང་ཏང་ལ་དྭགས་པ་མ་མང་པོ། མ་མང་པོ་ཞུ་ནང་ད་ཁོ་སྟོང་གཉིས་གསུམ་རེ་ཕེབས་ཏེ་འདུག། ན་ནིང་ལོ་ཞུ་ན་མ་ན་ད་ཁོ་ཀོ་རོ་ན་ནང་དེ་ཚང་མ་ཡོད་པ། མ་500 600 མ་ནས་ཕེབས་ཏེ་མ་སོང་། ད་ལོ་དེ་ནས་མ་ན། ངས་ཡང་ཞབས་ཕྱི་ཞུ་ཆ་དེ་བརྩོན་འགྲུས་རེ་ཆོས་པ་ཚང་དེ་ནས་ལ་དྭགས་པ་ནང་མ་ན་བོད་པ་ནང་ད་ང་ཏང་མཇལ་མི་མ་ཚང་མ་ཐེ་ན་སྟོང་བཞི་བཞི་ཙིག་ཙོག་ཞིག་མ་ན་ད་ལོ་མཇལ་ལ་ཕེབས་ཏེ་སོང་། ཨི་རི་བོ་བྱ་རྐང་སྔ་ལ་མཁྱེན་ན་དེ་ཀ་མཁྱེན་ན་མ་ན་ཅོག་འདུག་སྐོམ་འདུག་མ་ན་མི་བཙོག་པོ་འདུག་དེ་ཀ་ལྐོག་ཆ་ཤོམ་ཆ་ཤོར་འཇིགས་མོ་ཡོད་ཀྱག་ཟེར་པ་མ་མང་པོ་སྐྱོད་ད་མི་འདུག་དེ་ཀ་མཇལ་ལ་ལེ་ད་ལོ་མ་མང་པོ་ཕེབས། སྐྱོད་པ་ཡ་ད་དེ་ཚང་ཀ་མཇལ་ལེ་ནང་དེ་ནས་འདི་ཀ་ན་ང་ཏང་ཁྱེད་ལོ་དྲུག་དཀའ་བ་ཆ་ཚ་ཅིག་མཇལ་ལ་སྐྱོད་ད་ནོག། སུ་ཇ་ད་ཁྱེར་ཕུལ་ཚ་ཅིག་མཇལ་ལ་སྐྱོད་ད་ནོག། ད་ད་ལོ་འུན་ན་ཕར་ལ་ཡང་ང་ཏང་ཁྱེད་ནང་ང་ཏང་དགེ་སློང་ཨ་ནན་ད་སྐུ་མདུན་ནི་ཐུགས་རྗེ་སྐུ་དྲིན་ལ་ཁྱེད་ནང་ག་ཡ་སི་ས་ག་ར་གོ་རི་དོ་ཡུལ་སེ་ང་ཏང་ཁྱེད་ནང་དེ་ཆོས་གསུང་ས་ཁྱེད་ནང་འདི་ན་རྡོ་རྗེ་གདན་ནང་མ་ཉེ་འཁོར་ན་ནོ་ང་ཞ་ང་དགེ་ཞ་ན་ཚང་མ་ཁྱེད་ནང་དང་དེ་ནས་ག་ཡ་གོ་རི་དོའི། དེ་ནས་དེ་ཀ་མཆོད་རྟེན་བཞེངས་སེ་དེ་བོ་ལ་ཁྱེད་ན་རབ་གནས་ཕུལ་ཁན་ནང་དེ་ཡང་དེ་ནས་ཐན་ཐུང་རེ་འདི་ན་ང་ངེ་ཞ་ཚང་མ་ཕུལ་ལེ། སྐྱོད་པ་སང་ན་འོ་དེ་ན་ཞིག་ཁ་ཅིག་མེད་ནས་ཁྱེད་ན་ང་ཏང་མཇལ་ཆ་སི་ཚིར་ཁེ་ཡང་མེད་ད་ནོག་ཁྲིམས་ཤིག་ཡང་མེད་ནོག་རྒྱུས་ཡང་མེད་ད་ཡིན་ཐིག་འདུག་ཨ་ལེ། སྐྱོད་པ་ཉེ་ཐུབ་ཅིག་རང་དེ་ནས་ང་དེ་ནས་དགེ་སློང་ཨ་ནན་ད་སྐུ་མདུན་ལ་ཞབས་ཕྱི་ཞུས་སེ་ཡང་ང་ཏང་ལ་དྭགས་པ་དགེ་སློང་རིག་འཛིན་ངུན་ཡ་དེ་ནས་ཁྱེད་ནང་ཡང་ཨ་ནེ་ཇོ་མོ་ཁ་ཅིག་ནང་དེ་ནས་ལ་དྭགས་པ་ཞང་ལེ་ཨ་ནེ་ལེ་རེ་ནོ་ནོ་ནོ་མོ་རེ་ཁ་ཅིག་ནང་དེ་ནས་མང་ས་དེ་ནས་ང་ཏང་ཕྱི་རྒྱལ་པ་ང་ཏང་ཤར་ཕྱོགས་ན་སྐྱོད་ཁན་ནི་ང་ཏང་ནང་པ་སྐུ་མགྲོན་པ་དེ་ནས་ཝེད་ནམ་ན་སྐྱོད་ཁན་མ་ལེ་ཤི་ཡ་ན་སྐྱོད་ཁན་སིང་ག་པུར་ན་སྐྱོད་ཁན་ཁོང་གི་སྡེ་ནང་མཉམ་པོ་དེ་ནས་ང་ཞ་ཁྱེད་ནང་ད་གནས་མཇལ་ཞུ་ནང་ཡ་ནང་པའི་གནས་རྩ་ལ་ཞུ་ནང་འདི་ཀ་ན་བིང་བིང་ཉེ་རང་ལེ་བོད་ག་ཡ་ན་བྱང་ཤར་མཚམས་ལ་ཕྱོགས་ལ་ལྟ་སེ་དེ་ནས་ཨི་ཀ་ན་ཀི་ལོ་མི་ཊར་ལག་བག་ཅིག་40 སོང་སེ་སྟིང་ན་ཁྱེད་ན་དེ་ནས་ས་རན་པུར་ཟེར་ཁན་ནི་ཁྱེད་ན་ང་ཏང་གནས་ཤིག་འདུག། དེ་གནས་པའི་ཀ་ཁྱེད་ན་ང་ཏང་ནང་པའི་དགོན་པའི་ཆུང་ཞིག་དེ་ནས་རྩི་ག་མཛད་དེ་འདུག། དེ་ཀ་དགེ་སློང་ཞིག་གསུམ་བཞུགས་འདུག། དེ་ན་ལམ་མི་ཐ་མ་ཁོ་རང་ན་འདུག་ལེ་ཇིབ་སླེབས་འདུག། དེ་ཀ་ལེ་མ་ན་ཨ་རམ་སེ་སྐྱོད་པ་དེ་ཀ་ན་དེ་ནས་ཉེ་ཐུ་ཉེ་མོ་ན་ཁྱེད་ན་དེ་ནས་ཡང་གནས་མ་མང་པོ་ད་མ་ན་དེ་ཁོ་ན་མཇལ་རྒྱུ་འདུག་ཡིན་ན་ལེ། སྐྱོད་པ་སང་ན་ད་དེ་གནས་པོ་ཁྱེད་ན་ང་ཏང་ཁག་གཉིས་སི་ན་ཙོགས་ཤིག་འདུག། དང་པོ་ཁྱེད་ན་འདི་ན་ས་རན་པུར་ང་ཏང་དེ་ནང་པའི་ཁྱེད་ན་ང་ཏང་དགོན་པ་ཆུང་ཡོད་ཚེ་ཀ་ན་དེ་ནས་ ང་ཏང་ཀ་བ་སྒྲོལ་ཟེར་ཁན་ནི་ཁེ་ན་ས་ཆ་ཅིག་ས་ཞིག་འདུག། དེའོ་ཁེ་ན་རི་རྒྱུད་འདུག། རི་རྒྱུད་པོ་ཁེ་ན་རང་བཞིན་ནི་ཁེ་ན་བ་ར་བར་པ་ཧར། བ་ར་བར་པ་ཧར་རི་རི་རྒྱུད་ཡིན་ཐིག་འདུག། ཡིན་ནའང་ག་གནས་པའི་ཀ་ཡི་ང་ཏི་དགོན་པ་ཆུང་ངུན་བོ་ཡོད། དེ་ན་རྒྱབ་པའི་ཁོ་ན་རྒྱབ་རི་ཁོ་རང་པོ་ལ་ཁེ་ན་ཀ་བ་སྒྲོལ་ཟེར་འདུག། ཡོད་པ་ཀ་བ་སྒྲོལ་ཅི་ཕི་ཡ་མིང་པོ་ཐོགས་ཀྱག་ཞུ་ཁན་བང་ང་འདི་ན་སྙན་ཐུང་ཅིག་མཉམ་པོ་རགས་སེ་ངེ་ཅག་ན་ཕུལ་ཡིན། དེ་ཀ་ངེ་ཅག་ཐུགས་གོ་ཆ་ནོ། སྐྱོད་པ་ལ་ཞུ་ཆ་ཚེ་དོན་དག་པོ་ཁེ་ན་ཨོལ་ཙོགས་སེ་གནས། དེ་ནས་ང་ཏང་རྒྱ་གར་རྡོ་རྗེ་གདན། རྡོ་རྗེ་གདན་ནི་ཁོ་རང་མཆོད་རྟེན་ཆེན་མོ་ང་ཏང་དེ་ཉེ་འཁོར་ན་མ་ཐང་ཡུལ་ན་མེད་ཁན་ཀི་ལོ་མི་ཊར་20 30 40འི་ན་ཁེ་ན་མ་གནས་མང་པོ་མ་ན་ཁེ་ན་ག་འོང་ཁེ་ན་ཐུར་རྒྱུས་མེད་ཁན་ནང་མཇལ་རྒྱུ་མ་མང་པོ་ཡོད་ཐིག་འདུག། སྐྱོད་པ་དེ་རུ་མཇལ་ལ་ཆ་ཁན་ནི་དེ་ནས་ང་ཁེ་ན་ངེ་ཅག་ན་སྐུ་མདུན་ལ་ཡིན་ན་སྙན་ཐུང་པོ་ངའི་ཡུ་ཊུབ་ཅེ་ནལ་བརྒྱུད་དེ་དེ་ནས་ངེ་ཅག་ན་ཁེ་ན་སྙན་ཐུང་ཅིག་ངེ་ཅག་ན་ཕུལ་ཡིན། ཡུལ་ལ་གཟིགས་ས་ཟ་ཅིག་བདེན་པས་དེ་ནས་མ་བདེ་མོ་འདུག། མཇལ་ལ་སྐྱོད་ན་འགྲིག་ཆ་འདུག། ང་ཀུན་ལ་ཐུགས་དལ་མཛད་དེ་རྡོ་རྗེ་གདན་ལ་བཞུགས་ས་ནོ། ང་ཏང་ཀུན་ལ་ཟླ་རེ་རེ་གཉིས་གཉིས་རེ་ཙོགས་རེ་སུ་སུ་གསུམ་གསུམ་མང་བཞུགས་འདུག། འོ་དེ་ད་ཐུགས་དལ་ཅོས་སེ་བཞུགས་ཁན་ཀུན་ལ་བདེན་པའི་ཨི་གནས་ཀུན་ལ་མཇལ་ལ་སྐྱོད་ཅེས་པང་ཁེ་ན་མ་ཁག་ཅན་འདུག། ཁྱེད་དེ་ན་སྔན་མེ་ཁེ་ན་ང་ཏང་སངས་རྒྱས་དང་རག་ལས་ཁན། སངས་རྒྱས་སི་རྗེས་འཇུག་མ་ཁག་ཅན་ཚང་མ་མཉམ་པོ་རག་ལས་ཁན། སངས་རྒྱས་སི་ཞབས་བཞག་ཁན། སངས་རྒྱས་སི་གསུང་གསུང་བ་མཛད་ཁན། དོ་ཙོགས་སི་གནས་མ་ན་སྔན་མེ་མ་ཁྱད་ཅན་བཞུགས་སེ་འཐེ་འདུག། ད་དག་ས་ཁག་རེ་ཡ་ཤིག་སྟངས་སེ་མི་འདུག། ཁག་རེ་ཡ་སངས་རྒྱས་སི་སྐུ་བརྙན་ནང་དེ་ཚང་མ་བཞུགས་འདུག། སྐྱོད་པ་སྐྱོད་ཅེས་པོ་ཁོ་རང་མ་བདེ་མོ་འདུག། དེ་ནས་ཨི་ཨ་ཟུག་པོ་ཁེ་ན་ངེ་ཅག་ན་གཟིགས་ས་ད་ངེ་ཅག་ཐུགས་ཐད་ཡིན། དེ་ནས་བདེན་པའི་ཡང་ཡོང་ཆ་ཤ་ནི་དུས་ཡིན་ན་ངེ་ཅག་རང་ཡང་རྒྱ་གར་རྡོ་རྗེ་གདན་ལ་མཇལ་ལ། इस पहाड़ी से बोल रहा है। जैकल्स, खिपशंग। तो अभी हम यहाँ से जो है एक सैडल जैसा है, लगभग उस पे पहुंच गया। ये जी, ओहो, ये एक स्तूपा जैसा है, पता नहीं क्या है। भंते जी नमस्ते। ये क्या है भंते जी? དངོས་གནས་དྲང་གནས་བྱོས་ན་དེ་དུས་ལ་ང་ཏང་ད་གྲྭ་པ་ང་ཏང་ཧིན་དུ་གྲྭ་པ་ཡིན་ཅིག་ང་ཏི་ནང་པ་གྲྭ་པ་ཡིན་ཅིག་ཅ་ཇེ་ནི་གྲྭ་པ་ཡིན་ཅིག་གཅིག་ན་གཅིག་སྐོར་དེ་ཌི་བེཊ་བྱོས་ཙོག་པ། ཨོ་ལེ། ད་ཉེ་རང་ཌི་བེཊ་ནི་ན་ཉེ་རང་སུ་ཧ་ར་ཡི་ཆ་ན། དོ་ཁྱེར་ན་ཉེ་རང་ཁོའི་དགེ་ཕྲུག་གྱུར་ཆ། ཨོ། དེ་ནས་ཁོའི་མིང་ཀ་ཉེ་རང་དགོན་པ་རྒྱབ་ཆ་དེ་ཟུག་དེ་ཟུག་དེ་དུས་ས་ན་ཡོད་ཀ་ནོག། ཨོ་ལེ། ཨོ་ཙ་ན་ཤི་ལ་བྷ་དྲ་ཟེར་ཁན་ཡང་གྲྭ་པ་མ་དྲག་པེག་བྱུང་ཀ་ནོག། མ་དྲག་པེག་མ་ན། ཨོ་རི་གྲྭ་པ་ཉེ་རང་ཨོ་རི་ཤསྟྲ་བཏང་སེ་འཛིང་མོ་བཏང་སེ་ཨ་དོ་ས་པུ་ར་ཧ་ར་ཡི་ཅོ་སེ་ཁོའི་མིང་ཀ་ཡང་འདི་དགོན་པ་ཡོག་ག་ད་ང་ཏང་ཆ་ནོག་པ་དེ་དགོན་པ། ཨོ་ལེ། དགོན་པ་ཆེན་མོ་དེ་ཀ་བཞེངས་ཀ་ནོག། ཡ་ལེ། དགོན་པ་བཞེངས་སེ་ཨོ་རི་དེ་སངས་རྒྱས་སི་སྟོན་པའི་སྐུ་སང་དང་དོང་དོང་དོང་པུ་ར་ཨེགས་ཀེ་བེ་ཤན་པུ་ར་མ་ཅོ་ནོག་ཧེ། དེ་ཀ་མ་ན་པི་ལར་བི་ལར་མ་ན་མང་མོད་མ་ན་པུ་ར་ཨེ་རི་ཡ་ཆེན་མོད། ཨི་ནི་ཨོ་རི་དེ་6་ཕིཊ་ཀ་ཉེ་རང་ལེ་སངས་རྒྱས་སི་མ་ན་ཨེག་དམ་སོ་ལིཌ་སི་ཊེ་ཅུ་ཁོ་རང་འདི་ཀ་དེ་ནི་དུ་ད་ཁོ་དེ་ཆ་ལ་ཁོ་འདི་ཀ་ལོ་ཀལ་བླ་མ་ནོག་ལེ་ཡ། ཡ་ལེ། ཁོ་ཡོང་སེ་དེ་ནི་ཁོས་ང་ཨོ་རི་ཀ་ཁ་པར་བཏང་ན་ཀི་བན་ཏེ་འདི་རི་མགོ་ལང་། ཨི་ནི་འོ་མཆོད་རྟེན་ནི་མལ་འདུག། ཁོས་ཁ་སེ་ཡང་ཁོ་སེ་ཨིན་སེ་ནོག་འདི་མཆོད་རྟེན་ནང་ཡོད་ནོག་འདུག་ས་ཀ་འདི་མཆོད་རྟེན་ནི་ནོག། འདིར་དོ་ས་ལེ། ये भी कुछ हो सकता है ཟེར་ཁན་འདི་ད་འདི་སྐོར་ལ་ང་ཏང་ཌི་ཊེལ་འདི་ང་མ་ཐོབ་པ། ཨོ་ལེ། ད་ལྟ་ཆོག་པ་ཡང་ཀུ་ལེ་སེ་ཀུ་ལེ་སེ། ཨོ་ལེ། ཅི་ཟེར་ཁན་འདི་འདི་ཅི་ང་ཏི་ཨི་ཁོ་སངས་རྒྱས་སི་ཡ་ན་སི་ཅི་ཏོང་འདི་ཅི་ནོག། हो सकता है སངས་རྒྱས་བཅོམ་ལྡན་བར་བར་བར་བར་ལ་སངས་རྒྱས་ཨོ་བར་ནའིཊ་བཞུགས་ཁན་ནི་ཇ་ག་པར་ཡོང་འདུག། རི་ཕེ་རེན་སི་ཡོང་འདུག་ཡ། ཡ་ལེ། དོ་ང་ཏང་དོ་ཁོ་ས་མ་སླེབས་པ་ནོག་དོ་དེ་ང་ཏང་ཆ་ཆ་ཟིན་ནོག། མ་ག་དུ་སང་ཡིན་ནོག། ད་འོ་ཙོགས་སི་ང་དུ་སང་མཆོད་རྟེན་བོར་ཏེ་ནི་བཞེངས་ཆ་ན་དེ་ནས་འོ་དེ་སྟོན་ང་ཏང་འདུག་སང་མཆོད་རྟེན་ཕྱག་པོ་ཟེར་བ་ཐོབ་འདུག། ཕྱག་པོ་དང་ད་དེ་ཡང་འདུག་ཧ་ལེ་སེ་ན་ཡོད་ཐིག་འདུག་པ་ན། ऐसा वाला जो पत्थर है, और है। ये देखिए। अच्छा ले। ओ। ओ ना, ओ ना। ये सब जो है रेमिनेंट्स है, अभी यहाँ का एक लोकल भंते जी है, उन्होंने इकट्ठे करके इधर रखे हैं और कुछ खोदने का इन्होंने जतन किए, तो ज़मीन के नीचे से जो है ये कुछ रेमिनेंट जो है, पुराने जो है, निकले हैं। इसका मतलब जो है, यहाँ ज़रूर किसी न किसी ज़माने में हमारे बुद्धिस्ट से रिलेटेड, बुद्धा से रिलेटेड और बोधिसत्व से रिलेटेड जो है, कुछ ना कुछ जो है, यहाँ उस ज़माने का कुछ स्तूपा हो सकता है या कोई मेमोरियल हो सकता है, कुछ तो यहाँ रहे होंगे, इसमें कोई शक नहीं। तो अब हम जो है एक ऐसी जगह आए हुए हैं। ये देखिए, यहाँ तो जो मैंने बोला था कि कुछ अवशेष जो है स्तूपा या कुछ का जो है, और यहाँ लोकली जो है इस जगह का नाम जो है चक्कवा के नाम से जानते हैं, चक्कवा। तो मुझे तो ऐसा लगता है कि चक्कवा का मतलब यहाँ जो है धर्म चक्र, यहाँ जो है भगवान बुद्ध ने या जो है उनके जो है किसी न किसी बहुत ही प्रसिद्ध डिसाइपल ने यहाँ धर्म का जो है टीचिंग्स दिए होंगे, धर्म चक्र जो है यहाँ प्रवर्तन किए होंगे, तभी जो है इसका नाम जो है धर्म चक्रवा। तो ये भंते जी यहाँ का लोकल है। भंते जी, क्या इस जगह का नाम जो है चक्रवा है? इसका नाम है चक्रा। चक्रा। तो इससे क्या आप क्या मतलब समझते हैं कि यहाँ पर धर्मा टीचिंग होता था। अच्छा जी। साइड में। जी। और यहाँ पर जो उपासक लोग हैं ना, जी। वो बैठ के मतलब सुनते थे। अच्छा, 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 ठीक, ठीक, ठीक। इसका मतलब मुख्य हिस्ट्री है। अच्छा, अच्छा, ठीक, ठीक, ठीक। चलिए, तो हम इस साइड से जाएंगे। जी, जी। लगभग 5000 आदमी से ज़्यादा बैठ सकते हैं। बैठ सकते हैं। समतल है और सुंदर है और चारों ओर से जो है ये देखिए नज़ारा, ये बहुत ही शांत इलाका है, है ना? ये पहाड़ है, पत्थर है। अब यहाँ से जो है हम और एक तरीके से मान लीजिए जो है खोजबीन के लिए जा रहे हैं कि और क्या-क्या चीज़ें जो है इस इलाके में है जो बुद्धिज़्म से, बुद्धा से या जो है बुद्धा के जो डिसाइपल्स है जो समय समय पे जो है यहाँ आए होंगे, यहाँ जो है टीचिंग्स दिए होंगे, यहाँ जो है गुफाओं में जो है मेडिटेशन किए होंगे। और जैसे कि जगह जो है बहुत ही रोमांचक है, रास्ता जो है बहुत ही रोमांचक है। देखिए, चट्टान, पत्थर, ऐसे भी नहीं है कि बहुत ज़्यादा मुश्किल कोई रास्ता है। लोग यहाँ आराम से जा रहे हैं, हमारे धर्मा फ्रेंड्स। ये देखिए, हमारा एक बेटा भी जा रहा है, छोटा सा, आराम से चल रहे हैं। ये अब ये पहुंच गया हम। यहाँ देखिए, दरार भी है, इसमें अगर पाँव फंस जाए तो मुश्किल भी है। तो ये है, देखिए, एक और अपना ही दुनिया है। और ये है बराबर पहाड़। तो बराबर पहाड़ की पहाड़ी हम चढ़ रहे हैं इस समय। ཡ་ལེ། 13 འཁོར་ལོ་ལེ། ཡ་ལེ་ཡ། ओहो। यस। ये देखिए। ये है जी। ये देखिए, स्तूपा जो है, पहले यकीनन यहाँ स्तूपा रहा होगा। ये स्तूपा का जो 13 འཁོར་ལོ་ऊपर का जो हिस्सा होता है, गोल आकार का जो है, ये पत्थर जो है बिल्कुल मौजूद है यहाँ। और ये देखिए, एक्सक्यूज़ मी, ये जो है बीच में जो है एक सुराख जैसा भी बना है। और ये जो है बिल्कुल क्लियर है। ये देखिए, ये स्तूपा का जो है टॉप में जो है, हम तिब्बतन भाषा में 13 འཁོར་ལོ་बोलते हैं, संस्कृत वगैरह में पता नहीं क्या बोलते हैं, जो भी बोलते हैं, लेकिन ये तो एक जीता जागता जो है सबूत है कि किसी न किसी ज़माने में यहाँ एक बहुत बड़ा स्तूपा जो है रहा होगा। अब अभी नहीं है, अब अभी ऐसे कुछ दिखाई नहीं देते। यहाँ भी है जी, देखिए सब, ये तो यहाँ, ये देखिए, इसमें भी कुछ खोदे हुए निशान है। ये कोई नेचुरल नहीं है, ये मैन मेड है। मैन मेड है, ये सीढ़ी जैसा है, जो भी है। ཡ་དེ་སྟིང་མ་ད་ཟུ་དི་སང་ལེ་དུ་ནོག་ལེ་དགོན་པ། དེ་དགོན་པ་ཨེ་རི་ཡ། ཨ་ལེ། ཨ་དུ་དུ་དུ། ཨ་ཆ་ལེ། དེ་ན་ང་ཏང་དེ་ད་ས་བོན་ཌི་ཏང་སི་དུ་བ། ཨོ་ལེ། ཨར་ཀི་ཨོ་ལོ་ཇི་ནང་ཁུ་ཡ་དུ་ནོག་དུ། ཨ་ཆ་ཨ་ཆ་ཨ་ཆ། ཨོ་ཀེ། དེ་སྟིང་མ་ན་ཡ་དུ་སྐོ་སེ་སྐོ་སེ་ཨོ་རི་ན་དེ་དགོན་པ་སེ་དེ་ཁོ་སག་བིང་ཙོག་ལེ་ཨ་ན། ཨོ་ལེ་ཨོ་ལེ་ཨོ་ལེ་ཨོ་ལེ། དེ་འདི་ཀ་ཀ་ན་དེ་སྟོན་པའི་སྐུ་དེ། ཨ་ཆ་ཨ་ཆ། ཨོ་ཀེ་ཨོ་ཀེ། 6 फीट का ब्लैक बुद्ध स्टैचू। ये किस जमाने का कहते हैं भंते जी? ये होगा आपको, ये जो मूर्ति तो पाला डायनेस्टी का है, 8th century के आसपास का है ले ये। अच्छा। यानी ये जो मंदिर आगा आपको 6-7 सेंचुरी से है। ओके। 6-7 सेंचुरी से लेकर के आपको 11 सेंचुरी के अंदर। जी। 11 सेंचुरी के बाद ही तो बुद्धिज्म यहाँ से ये हो गया था, नष्ट हो गया, तोड़फोड़ हो गया था सब कुछ, जो कुछ भी हो। ये जो तीन चार जो ईस्वी है, जी। 6, 7, 8, 9, 10, जी। 10 का एंड तक, तो 11 सेंचुरी के आसपास में आपको बुद्धिज्म करीब करीब यहाँ से ये हो गया है। अब जो है हम यहाँ जो है टॉप पे जाके आए हैं। एटलीस्ट ये तो हमको पता चल गया कि इसके ऊपर जो है पक्का किसी न किसी ज़माने में जो है एक बहुत बड़ा स्तूपा था। स्तूपा के अवशेष जो है मौजूद है। अभी धर्मा फ्रेंड जो है आहिस्ता आहिस्ता जो है उतार के आ रहे हैं। एक हमारा छोटा सा नन्नो भी है इसमें। Hello, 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 झूले, झूले। ये जो नाक बह रहा है, इसका नाक बह रहा है, इसका नाक बह रहा है। ये हमारे friends from various countries. हाय। ये ཅང་མེད་འདུག་ག་ལེ། ཨོ་ཨ་རི་གོ་ལ་འོང་ལེ། ཨོ་རི་གང་ཉེ་རང་འདི་ན་ཙོག་ལ་ཉེ་རང་ལེ་ང་ཏང་མཆོད་རྟེན་དང་དེ་ནས་ཨོ་རི་དེ་པུ་ར་ན་ཨིན་ཊ། ཨོ་ལེ། ཨོ་འདུག་འདུག་མང་མོ་འདུག་ཟེར་ནས། འདི་གོ་ལ་འོང་ལེ་ཕྱག་འཚལ། ད་འདི་གང་མ་ལ་བ་ར་བར་པར་དེ་ཀྱག་པ་འོང་ལེ་ཡིན་ནོ། དུ་ལ་མེ་ནོག་བ་ར་བར་དུ་ལ་ཀ་བ་འགྲོ་ལི་ནོག་ལེ། ཨ་ལེ་ཀ་བ་འགྲོ་ལི་ནོ། ཨོ། བ་ར་བར་ད་འདི་སྟེང་ན་ང་ཏང་ཆ་ཆ་ནོག་ལེ། ཨ་རི་ས་ཀ་ནོག་བ་ར་བར། अच्छा, अच्छा। हाँ, वो देखेगा ले। वो बहुत है, बहुत लंबा चौड़ा है। वो बैकड्रॉप में जो पहाड़ है, हाँ, हाँ, हाँ। ये नहीं है। ना, ना, ये नहीं। ये कावाडोल। ये कावाडोल पहाड़ है। अरे, मैं तो इसलिए इसको उस समय ये नाम इसलिए रखा था ले, क्योंकि ये जो नीचे में जो मंदिर था, जी। तो लोग क्या कहते थे कि ये जो इसको पहाड़ के ऊपर में शायद एक कोई पत्थर था, जी। पत्थर के ऊपर वो कावा आके बैठने से वो पत्थर ऐसे डोलता था। अच्छा, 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 अच्छा। हाँ, इसीलिए उसका नाम कावाडोल पड़ा। ओ। है ना जी? हाँ। ठीक, ठीक, ठीक। ये बड़ा सुंदर है। So, some of the part of our this road to the temple here is arduous, no doubt. Some of our friends from abroad are facing a bit difficulty in negotiating it, but nevertheless, they are very brave. And they are just, when the route gets tough, the toughs get going. And they are going. Very good, very good, very good. When the roads are tough, they reinforce their devotion. Devotion, yeah. And they crossing the difficult path. Yeah. Just like Hiuen Tsang. Exactly. Just like these are all like Hiuen Tsangs coming from various part of Asia to get themselves blessed with the Buddha, Dharma, Sangha and the remnants of Buddhists over here in this Kawadol mountain. We are just at the foothill, now almost about to touch the place and the temple where we intend to go. That is there, is seen, it is visible from here. People are very happy. Almost at the final leg of the arduous route to the Pala dynasty temple over here, been under that banyan tree. We will get to see a 6 feet Buddha statue of the same quality, same artistic designs, same art, what we have one in the main temple at Bodh Gaya. So that is our destination for the time being, and our friends, our group is almost at the last leg of this arduous, almost 1 hour journey. It is tough for people who are not used to mountainous terrain, but then the beauty over here and the importance of this place energize people. They are always nourished by and energized by their devotion. That's why they are here. They are negotiating it happily without any sort of discomfort feeling, and they are happy. And हमारा गुरु जी जो है यहाँ हमको जो है साथ साथ बहुत अच्छा ज्ञान से जो है हमको जो है ज्ञान के रोशनी से हमको जो है ब्लेस करते रहे हैं रास्ते में। तो ये ऐसे जो जब भी कोई ऐसा होता है ट्रिप कहीं जिसमें जो है संघा का जो है मेंबर साथ हो, तो यही फ़ायदा होते हैं। तो ज्ञान भी जो है साथ साथ जो है मिलते जाते हैं। I am grateful to you, Gyanle. साधु, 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 साधु। I'm Dhamma-jyoti Sonam Rigzin from Henasku Lonpo, and I have been teaching in Nalanda University as a professor for the last 13 years. So I'm very happy. I visited this place several times, but this time we got some Ladakhi, and also the most important is international group with our most majestic sir, Major General. Good name. DIG Dorje. DIG Dorje ji. And he also joined with us. And actually he is a mountaineer, and he has been fighting with all the Naxals. So he knows all these mountains and everything. Thank you, sir. Thank you, sir. Thank you, Gyanla. साधु, साधु, साधु। तो फाइनली हम जो है यहाँ कवाडोल पहाड़ी, ये जो है पहाड़ है, ये पहाड़ कवाडोल बोलते हैं इसे। जैसे मैंने आपको पहले बताया था, इसके ऊपर जो कोई बोल्डर हुआ करता था, बड़ा सा पत्थर, ये टॉप पे, उस पे जब कावा कहीं से उड़ के आते थे, उस बोल्डर पे या उस बड़े पत्थर पे जब बैठते थे, वो पता नहीं उसका पोजीशन कैसे था कि वो कौवे के बैठने से ही जो है हिलते डोलते थे। इसलिए जो है इस पहाड़ी का नाम जो है कवाडोल हो गया। ठीक कवाडोल के नीचे ये जो है एक पीपल का पेड़ है, और इस पीपल के पेड़ के नीचे जो है ये पाला डायनेस्टी का जो है लगभग 7 सेंचुरी के जो है डायनेस्टी का बना हुआ जो है, पहले यहाँ कुछ बुद्ध विहार या कुछ टेम्पल वगैरह रहा होगा, लेकिन समय के साथ जो है जैसे जैसे जो है 11 century onwards Buddhism जो है इंडिया में डिक्लाइन होना शुरू हो गया और लगभग जो है लुप्त होने के कगार पे आए। तो ये सारी चीज़ें हैं, देखिए ज़मीन के नीचे है, लोगों ने तोड़ ताड़ दिए होंगे उस ज़माने में। ये रेमिनेंट्स चारों ओर जो है दिखाई दे रहा है। यहाँ हो ना हो कुछ बहुत बड़ा जो है कोई स्तूपा, ये देखिए जैसे ये पिलर है, ये देखिए जो स्ट्रक्चर्स है ये बिखरे हुए हैं, अभी ज़मीन के नीचे दबे हुए हैं, ये खोद रहा है। तो ये जो है एक बहुत ही महत्वपूर्ण और इम्पोर्टेंट प्लेस ज़रूर रहा होगा। तो आज जो है इस पे कोई विशेष स्ट्रक्चर जो देखने के लिए नहीं है। अगर क्या है बोलने से जो है ये कवाडोल का जो बुद्धा का स्टैचू है, ये जो है विशेष है यहाँ का। ये देखिए, ཇུ་ལེ་ཕྱག་འཚལ། ད་གཟིགས་སང་ཉེ་རང་ལེ་ག་ཟུག་མན་དེ་སྟོན་པའི་སྐུ་ས། ག་ཟུག་མན་དེ་མི་ས་ལྕགས་སོང་ཡ་གཟིགས་སང་། ད་མ་ནེ་ཙོག་ཙོག་ཧ་གེ་རང་ལེ། ये देखिए, इतना सुंदर प्रतिमा जो है भगवान बुद्ध का था, उसको जो है खोद खोद के, खोद खोद के, कूट कूट के जो है कोशिश किया कि ये ना रहे, लेकिन फिर भी आज भी जो है भगवान बुद्ध का ये शानदार प्रतिमा, ये 6 फीट का बताते हैं सिटिंग पोस्चर में, भंते आनंद जी ने जैसे बताए थे। तो ये आज भी जो है बिल्कुल बहुत ही सुंदर तरीके से जो है यहाँ मौजूद है, कवाडोल के पहाड़ी के नीचे। तो यहाँ हमारा Dharma friends from Hong Kong, from Vietnam, from Malaysia, हमारे भिक्षु संघ और हमारे लद्दाख से डिवोटी जो आए हैं, वो पूजा कर रहा है। हमारा भंते आनंद जी भी मौजूद है। No, we have that one inside. That one. I forget to put. Anyway, this is done. तो भगवान बुद्ध का प्रतिमा जो है, ये जो सीट है, सीट तक जो है 6 फीट, ये सीट को मिला के जो है 7 फीट, 7 फीट। ये देखिए, इसके नीचे जो है, ये कौन सा लिपि है, ज्ञान ले? ब्राह्मी लिपि, ब्राह्मी लिपि। ब्राह्मी लिपि में कुछ लिखा हुआ है इसमें। Dina mangkya leya. बोले। Nirupale, ye dhamma hetupabbā, tesaṃ hetu tathāgato āha, tesañca yo nirodho, evaṃ vādī mahāsamaṇā duṭṭha. वो तो क्या हाल है? ཨིན་ནོག་ཨ་ལེ། མ་སྐུ་བདེ་མོ་བཞུགས་འདུག་ཡ་ད། So beautiful black stone. ད་དེ་ན་ཙོགས་སུ་ཅིག་ཨ་འདུག་པ་བ་པུ་རི་ཡ་འདུག་པ་ཡང་། ཨ་ལེ། པ་བ་པུ་རི་ཡ་ལེ། པ་བ་པུ་རི་ཡ་ཡ་ཙོགས་ལ་དགེ་སློང་ཁྱེད། ས་ཇེ་ནུ་མི་ནི་ཁོ་ལོ་པ་པ་སེ་ཏི་ཏ་སྟང་དེ་རུ་ཅིག་ཅིག་བཞུགས་འདུག་པ། ཨོ་ལེ། དེ་ནས་ཡང་ཅིག་ཅིག་ཉེ་རང་ང་ལེ་ཀལ་ཀ་ཏ་མིའུ་ཟི་ཡམ་ཡོད་ནོག། ཡ་ལེ། यहाँ हमारे डिवोटीज जो है। ये देखिए, ये है सीढ़ी यहाँ का। हाँ। और यहाँ के अवशेष जो बाकी है, वो रहा भगवान बुद्ध का प्रतिमा जो अभी दिखाया था। तो इसमें कई चीज़ें हैं, ये पिलर वगैरह गिरे हैं इधर उधर। जैसे कोई भी ऐसे पुराना जो है अवशेष कहीं निकलता है, देखते हैं हम पुराना कोई मोन्यूमेंट्स का, तो उसको जो है अगर स्टडी करने से हमको जो है पता चल सकते हैं कि क्या ये कोई नेचुरल कैलामिटीज़ से हुए हैं या कोई जो है इंटेंशनल जो है डिस्ट्रक्शन है। तो यहाँ जैसे जो है ये पिलर वगैरह सबूत इधर उधर दूर दूर तक बिखरे पड़े हैं, तो इससे जो ये लगता है कि ये इंटेंशनल जो है डिस्ट्रक्शन हुए है किसी एक टाइम में।